साले अंधरी अंधरा। ये टूरी टूरा मन कहाँ भगा गे रे? अउ ये टूरी टूरा मन ला स्कूल जाथे कहिके जा भगा। माँ कसम मोर ठग दिन रे। इही ला कथे, टूरी मन धोखा देथे, देथे, यहाँ टूराच मन धोखा देथे। लेकिन तुमला नी छोड़ों बेटा, जब तक तुमला नी खोजहूँ तब तक स्कूल। अरे दुर्गा भिलाई, रायपुर ला मैं हर जानी। दुर्गा भिलाई ओ रायपुर ला मैं हर जानी डरे हूँ, लवली हो, मया ला तोर जानी डरे हूँ, लवली हो, मया ला तोर जानी डरे हूँ। दुर्गा भिलाई ओ रायपुर ला मैं हर जानी डरे हूँ, दुर्गा भिलाई ओ रायपुर ला मैं हर जानी डरे हूँ, लवली हो, मया ला तोर जानी डरे हूँ, लवली हो, मया ला तोर जानी डरे हूँ। Hello, hello. अई ये सुनथस बहिनी? का होगे? अई तैं कोन गाँव रहिथस या? मैं तो रहिथों बिहरिया। अउ का पढ़थस या? मैं तो पढ़थों तीसरिया। अउ तोर नाम का हे या? मोर तो नाम हे बिसरिया। अई का रे रेमटा? ये टूरी सन झन लगबे। अई काबर रे? काबर कि मोर डार्लिंग हे। अई तोर डार्लिंग हे रे? हाँ। तब हाथ कइसे मुड़ी ढाक दे रे? बताओं। अई ले बता ना। ये गांव के मन नजर झन लगाय कहिके ना। अई। एकर थोथना ला ढाक के रखे। अई अब्बड़ शरमाथे का रे? हाँ। अई अमर। का होगे वो? अई ये टूरी ल पूछ ना रे, कइसे कइसे गोठियाथे रे? का कथे? अई ले पूछ तो। कस वो बिसरी? का होगे? तोर चुंदी मुड़ी कइसे दिखत हे वो? आरुग झिथरी। अई, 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 ये दे तोर डार्लिंग रे। ए नोहे। अई। ए नोहे, अइसने दिखत अई, रहिस। अइसने दिखत रहिस रे। नोहे, नोहे। वो हाथ कइसे दिखथे रे? चुप। साले पागल। आय? मैं टूरी मन ला पटात रहेंव, तैं काबर बीच में आथस बे? अरे हमन स्कूल जात हन पढ़े बर रे। आय? स्कूल जात हन। तुमन स्कूल जात हो? त जी। त का मैं तनियाब जात हूँ? वाह, तहूँ जात हस रे? महूँ स्कूल जात हूँ रे। ये रे। वो 10 बजे ल जाथे गुरुजी, आगू चल जाबो यार। 10 बजे गुरुजी मन आ जाथे रे। आ जाथे। ये रे। ओए। आ तो रे, आ तो रे। बता रे। यहाँ दे बे। हाँ। तीन ठन चिकनी बुकनी रे। कइसे रे? तुमला शरम लगथे कि नहीं लगे रेमटा? ये वो। अई काय रे घोंघी नाक के? अउ कइसे गर्मी के दिन में वो? अई कमला। ए, का हो गया? अई डंडा पिछोड़ी खेलता नहीं चला, कहाँ थे नया? ओ नोहे। त कइसने रे? सुनत हस? अई ले सुना ना। अरे गर्मी के दिन में पीपर तरी। अई त का होगे? अउ पो पो बजाय। देख भी तो नाक में ठिकाना नहीं तो चुंदी में ठिकाना। अउ पो पो बजाय कथे या। अउ या? अरे लाली पिंवरी रूप ल देखे, अरे मोर जीव ह ललचाय ना गोरी। कइसे करथस रे? अउ रानी मोला चाटन दे। काला चाटबे रे घोंघी नाक के? अउ तरी तरी मला गोरी तैं मजा उड़ा लेना। तरी तरी मला गोरी तैं मजा उड़ा लेना। गर्मी के दिन म पीपर तरी पो पो बजाय। गर्मी के दिन म पीपर तरी पो पो बजाय। लाली पिंवरी रूप ल देख के मोर जीव ह ललचाय। गोरी थोक चूमन दे। कइसे करथस रे? अउ रानी मोला चुचरन दे। चुप रे। अउ तरी तरी मला चुचुवाय गोरी तैं मजा उड़ा लेना। तरी तरी मला चुचुवाय गोरी तैं मजा उड़ा लेना। गोरी तैं मजा उड़ा लेना। रानी तैं मजा उड़ा लेना। गोरी तैं मजा उड़ा लेना। ये रे, ओए। ये तो स्कूल पहुंच गए। ये स्कूल हे रे। ये है स्कूल यार। हाँ। अरे। कइसे रे? आय? अब 10 बजे जाथे, गुरुजी नहीं दिखत हे जी। अरे, मैं आत आत गुरुजी से संघरे रहेंव रे। संघरे रे। अब गुरुजी कथे, बेटा, का किहिस रे? आज ले तैं मोर आत ले पढ़ात रबे। अच्छा। अउ अच्छा ढंग से पढ़ाबे। हाँ। मैं तोला स्कूल के कैप्टन चुनहूँ कहे। अरे गधा, ओला वइसन नइ कहय रे। कइसे कथे? ओला कैप्टन कथे रे। अरे! का होगे? कैप्टन के मतलब ते जानथस? स्कूल का साला नालायक हो। गधा, ओला वइसन नइ कहय रे। कइसे कथे? ओला कैप्टन कथे रे। अरे! साला नालायक के मतलब? हाँ। दादा। दादा होथे रे। दादा के मतलब? अउ का होथे रे? इहाँ के महिला समूह के गुंडा। अच्छा, इहिंचे गुंडा हरस रे। त रे, लेकिन मैं कुकुर मन ला डराथों ना रे। चुप रह! साले पोकर्री गतर के। साले पोकर्री। गुंडा कथे, कुकुर ला डराथे। एक महिला समूह गुंडा कथे अउ कुकुर मन ला डराथे। ये हो। काय री? मैं यहाँ का कौन हूँ जानती हो? ऐ कोन हरस री? मैं यहाँ का। ऐ कोन हरस री? मैं यहाँ का। मैं तुम्हर मन सही लगत हूँ? अंधरा का, इहाँ के दादा बनथस का बे? मैं कहीं ला बताना नहीं है। यहाँ का, यहाँ का। मैं जान डरे हूँ रे। काय रे? ते इहाँ के कोन अस तेला? कोन? ए हाथी गोड़ रगलम से ना होबे। चुप! हव, लान इहाँ गोरसी बार हूँ। ये हो। काय री? मैं यहाँ का। ऐ कोन हरस री? कुत्ता हूँ। चुप री। कस री कुकुर खानदान की। त मैं तोला ए कथों। हाँ। कुकुर ह गंगा नहाए बर जही। हाँ। त पतरी ला कोन चाटही? ते हा रे। हव, ए वो। काय री? ए हाथी गोडरा म कहीं भी कार्यक्रम होथे ना। हाँ। अउ ए मन खा खा के पतरी ल फेंकथे। हाँ। ते रोगहा इही कुकुर चाटथे। हव री। सिर्फ सीजन के ला चाटथे वो। चुप री, रेमटा। पूरा कुकुरे खानदान हो का री। चलो, पढ़ाई चालू। हाँ, हाँ। चलो, बैठो। बैठ। ये रे, ओए, हम तो दोनों झन अब्बड़ ले हुसियार। वो अब्बड़। हमर ले हुसियार कोई नहीं है। नहीं है। ये टूरी मन तो पूरा गधी। पूरा गधी। अब ये टूरा गधा ना रे। पाछू डहर लो में है। इमन ला पढ़ाओं का रे? पढ़ा, पढ़ा। इमन ला पढ़ा थोड़ी। हाँ, हाँ। चलो, ये रे। काय रे? तोर पारी, तोर पारी। देख, अच्छा ढंग से पढ़ाबे। अरे, वो साहू गुरुजी ले एक नंबर पढ़ाथों बेटा। हाँ, हाँ, हाँ। मा में ओ की मात्रा मो। मा में ओ की मात्रा मो। सा में आ की मात्रा सा। सा में आ की मात्रा सा। का होगे? मोसा। का होगे बेटा? गधा, ते मोर मोसा हस रे। त ते ओला मोसा कबे तो नहीं कही रे। वाह, ओसने पढ़ाई। उल्टा सीधा। इतना गधा है टूरा, साले मोला मोसा कथे। त ओसने पढ़ाबे। असने मोसा कथे त बने लागथे बे। एक नंबर। बैठ। पढ़ा, पढ़ा। आरुग गधा रे। पूरा। ए, काय? तोर पारी। जा में छोटी की मात्रा जी। जा में छोटी की मात्रा जी। कदे करे, कदे करे? ये दे, ये दे, ऊपर में, ऊपर में रे। हाँ, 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 पढ़ा, पढ़ा, पढ़ा। बैठ रे, बैठ रे, बैठ रे। जा में छोटी की मात्रा जी। जा में छोटी की मात्रा जी। जा में बड़े आ की मात्रा जा। जा में बड़े आ की मात्रा जा। का होगे? जीजा। आ मोर सारी। बस रे रेमटा बोजर्रा घोंघी नाक के, मैं तोर सारी असन दिखथों बिलवा। ये क्या? क्या बोलती तैं? क्या मैं बोलूं? सुन। सुना। धरे हस का माखुर चूना? हट बे गधा। कते टूरी स्कूल में माखुर चूना खात होही बिलवा। ते खात हस। रेमटा नहीं तो। बैठ। ए वो। काय रे? मैं तोल प्रश्न पूछूं? ले पूछ। उत्तर देबे त मैं तोल पास कर ले ना दूं। त पूछ री। सुनत हस? ए सुना। ए डहान ले बिलई आत रही। ए दई। अउ ए डहान ले मुसवा। हाँ। अब बिलई ह मुसवा के मुड़ी ला धरही। हाँ। त ओकर का हालत रही वो? ए दई, वो तो मर जही री। गलत, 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 गलत। आई त कैसे? मुसवा के पूछी हालत रही। अतरे गधी, जब बिलई ह मुसवा के मुड़ी ला धरथे वो। धरथे, धरथे। तहन ओकर पूछी लिड़िंग लिड़िंग हालथे न रे। हाँ, हाँ। आई, हव का रे? पूरा गधी है। वेट, ऐसे प्रश्न पूछथन न रे। एक नहीं जाने। ये भाई रे। ओए। अब तोर पारी यार। मोर पारी? जैसे बोलहूँ वैसे बोलबे। फरक नहीं खाए। फरक नहीं खाना चाहिए। खाबे च नहीं करे। भा में आ की मात्रा भा। भा में आ की मात्रा भा। टा में ओ की मात्रा टो। टा में ओ की मात्रा टो। का होगे? का होगे? अबे चुप, अबे चुप। अरे एकर प्रश्न उत्तर बता मोर भाई। अरे एकर प्रश्न उत्तर बता मोर भाई। चुप है। चुप है। एल कैसे पढ़ाऊं रे? एल कैसे पढ़ाऊं रे? हरामखोर। हरामखोर। नहीं होन। काबर झगड़ा होत हो? नहीं होन। ले देख ले, ए मन अभी दोनों दोनों झगड़ा होत रहिन नहीं जी। अउ दोनों दोनों मिल गे ना, एकरे बर कथे रे बाबू हो, लइका झगड़ा, कुकुर झगड़ा कथे। पर कोई बात नहीं संगवारी हो, इकर पास बुद्धि नहीं हे, उही बुद्धि मिलही करके इकर दाई ददा स्कूल भेजे हे, अउ बुद्धि देना मोर काम हे। अरे प्रार्थना होगे बेटा? नहीं होय। नहीं होय बच्चों, चलो बेटा प्रार्थना में खड़े हो जाओ बच्चों। हाँ, चलो, चलो प्रार्थना रे। लेना तो रे। हाँ, ले। चलो रेडी। रेडी। आओ। विश्राम। ये दे। अउ सकेल दे। ये ले। विश्राम। अउ सकेल दे। ये ले। विश्राम। अउ सकेल दे। ये ले। विश्राम। अरे ये बदतमीज पागल, अइसने प्रार्थना करथे रे कमीना? Yes sir. विश्राम, सकेल दे। ये ले। आई है कोदो पेरा, तेरे कहे कमीना हो। अरे प्रार्थना अइसे होथे बेटा, विश्राम। नहीं हे। कोन ला कथों रे? विश्राम हे। अरे विश्राम एती होथे बेटा, मोर ती देखो। सावधान। ए विश्राम, ओ दुकान ले दू ठन राजश्री लान। अरे ये कमीना हो, कोन ला राजश्री मंगाथस रे? विश्राम ला। विश्राम ला। अरे पढ़ने वाले बच्चों लोग पाउच वगैरह नहीं खाते हैं बेटा। Yes sir. साफ सुथरा रहते हैं। अइसे प्रार्थना कराथे रे? हाँ सर। कोई बात नहीं, काली से मैं चालू करहूँ बेटा। बैठ जाओ बच्चों, अपन अपन जगह बैठ जाओ बेटा। हाँ, मैं सबसे पहले हाजिरी लेत हूँ अउ जेकर जेकर नाम बोलहूँ वही हाजिर कहना रे, ठीक है? कुमारी ज्योति। जी सर। कुमारी कमला। जी सर। जीजा कबे हमला। चुप रे रेमटू। ठीक बोले, ठीक बोले, ठीक बोले। कुमारी भागो। चल, चल, चल ना वो। अरे, अरे, एती आ रे, मोर ती आ रे। कस रे बाबू हो, तुमला कोन भागे ल किस रे? ते हाँ। अरे मैं हाजिरी लेत हों रे, ये छोकरी के नाम हे कुमारी भागो। क्या ये बस्ती ला पल्ला भागो? हाँ, वो तोर भागो नाम हे वो। तारी। हत कहीं के भागो। काय रे? अउ रस्ता तीरे तीर में हागो। ये कमीना, ये रे स्कूल हे रे बेटा, अउ स्कूल में आके कुछ तो जागो रे, जागो। समझ गे? अमरलाल। ठीक है बेटा, देखे बेटा ये कइसे दिखत हे? रेमटा साले अपन नाक ला मुझ सकत। देखत, अरे ये कमीना। अरे बाप रे। अरे ये बदतमीज। काला चाटत हो रे? चाशनी ला। चाशनी ला। लेके जाओ तुंहर दाई ददा चटवा डारहू। अरे ये गंदा चीज है बेटा, स्कूल में साफ सुथरा रहते हैं बेटा पढ़ने वाले बच्चों। Yes sir. समझ गे? देखत हस बेटा, इकर चाल ला, वहां ते कइसे दिखत हे, देखत हस सबरी डोकरी ला। अउ इकर बूथ में ते भागत हस लेडिंग लेडिंग। अउ महिला समूह मोला समझा के हे बेटा, देख गुरुजी, ये गरीब यहाँ के लइका हे, एकर बारे में भरपूर कोशिश करबे के हे। आज के बाद इकर चक्कर में नहीं जाना है बेटा। ठीक है बेटा, बैठ जा बेटा। अरे तुम्हर मन के नाम मोर रजिस्टर में चढ़े, नाम बोल बेटा। मोर नाम गुरुजी। हाँ। मोर नाम गुप्त। तोर नाम गुप्त। तोर नाम बेटा? चुप। जब गुरुजी चुप कराबे त कोन पढ़ाही रे? मैं तोर नाम पूछत हों रे, नाम। मोर नाम चुप। तोर नाम चुप। एकर नाम गुप्त। तोर नाम चुप। कुल मिला के बन गे गुप अउ चुप। आले वो गुप चुप मजेदार, आले वो गुप चुप मजेदार। अमली पानी, अमली पानी। कस रे बेटा हो, यहाँ पढ़े बर आए हो कि डांस करे बर आए हो रे? ये स्कूल है बेटा, स्कूल समझ गे। यहाँ डांस का जगह नहीं है, ज्ञान का जगह है बेटा। अच्छा पढ़ लेहू बेटा, अच्छे नंबर ले लेहू बेटा, तो मास्टर बनहू, डॉक्टर बनहू, इंस्पेक्टर बनहू, अउ अइसे नाचत गात रहू तो बइला बन के जाहू बेटा। आज के बाद अइसे काम नहीं करना है बेटा। बच्चों, समझ गए बेटा? बच्चों, आज कविता के परीक्षा है बेटा। Yes sir. जेन अच्छा कविता लेके आही, ओला नंबर मिलही, ठीक है बेटा? Yes sir. चल बेटा, कौन सी कविता लेके आए? चालू तोर से करथन बेटा, चल बेटा। ए रे घोंघिना के। समय देख के बलाय करना। अंधरा मोला बलात रे, मोला। मैं मुँह च ला कहत। सुना। जब ले तोला देखे हों ना, हाँ। तब मोर दिल धक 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 करथे रे। तोर दिल ह धक धक करथे। हाँ। त मोरो ह सब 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 करथे। का रे? दिल ह वो। सुनत हस? ओए। कल मैं सुते रहेंव ना? हाँ। ताते मोर सपना म आए रेहेस रे। मैं तोर सपना म नी आंव रे पगली। हाँ? मैं सिरतोन के तोर खटिया खाल्हे म लुकाय रहेंव। मैं का कहथंव सुनत हस? सुना। मेरे सपनों का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी दीवानी बनूंगी, उसको होने लगी मुझसे प्यार। करती हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है सबको पता। ये घटा सावन की घटा, ये है कविता। मेरे सपनों का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी दीवानी बनूंगी, उसको होने लगी मुझसे प्यार। करती हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है सबको पता। ये घटा सावन की घटा, घटा सावन की घटा, घटा सावन की घटा, घटा सावन की घटा। घटा सावन की यही कविता लेके आया है सर? Yes sir. Yes sir. अबे तेरा कुर्ता फटा, अबे ते एती आ रे, ए खजरी। अब मेरा चैनी मैनी सबे। मैं तो लगाहूं रे। और पीछे बटन दबा ले। कदे करा? हो पीछे। ओहो। हो पीछे। अरे बाप रे। हो पीछे। अउ खजवा रे। खजवा रे, तेरे कारे कारे नैना। खजवा रे, खजवा रे, तेरे कारे कारे नैना। खजवा रे, खजवा रे, तेरे कारे कारे नैना। खजवा रे, खजवा रे, तेरे कारे कारे नैना। अउ खजवा रे, खजवा। यही कविता लेके आया है sir? Yes sir. Yes sir. तेरे कारण एक खसवाहा कुकुर मन खसर खसर खजवावत हे। अरे कविता ओला कथे बेटा, देशभक्ति। Yes sir. ओला कथे कविता। कल आना तो अच्छा से याद करके आना बेटा। Yes sir. ठीक है बेटा, बढ़ जा बेटा। Yes sir. अरे ते कविता लेके आए हस बेटा? जी सर। अच्छा जी सर, ठीक है बेटा। महाराष्ट्र के स्कूल ला छोड़ के छत्तीसगढ़ के स्कूल में पढ़े बर आए हस बेटा, तो कुछ लेके जाना और कुछ पा के जाना बेटा, ताकि तोर माँ बाप याद करे कि छत्तीसगढ़ के स्कूल में मोर लइका पढ़े गिस, भारी नंबर लेके आए हे ऐसे करके बेटा। और तोर साथ में ये साहू गुरुजी के याद करे तोर माँ बाप हा बेटा। हाँ सर। चल बेटा, कौन सी कविता लेके आए हस रे? काई। चुप बैठ। साले गुगुआ। वहां दे। छत के टीप में चघबे। अउ उंचे ले घुघु तुत, घुघु तुत, घुघु तुत करबे। रदस रे बैठ बे। साले सनी। तोर दारी अइसने डिस्टर्ब करे बे। पारी तोर नइ हे बेटा, पारी मोर हे। कोई आना। ये दे तो आ गे। तीर में तो आना। ये दे तो आ गे। अई लेबे का? तो सट ले देबे का? अई खाबे का? तो रब ले खवाबे का? तारे। दे ना तो। अई खाबे? दे। ले देवत हों। दे जल्दी दे। पान खइले बे मोर राजा। खा ले, खा ले, खा ले, खा। यही कविता लेके आए हस रे? हाँ सर। तेरे कारण एक खवात हे बीड़ो पान ला। वाह रे खाने वाला। खा ले, खा ले, खा ले। अच्छा बीड़ो पान खवात हे। यही कविता लेके आए हस रे? हाँ सर। तीर में तो आना। ये दे तो आ गे। खाबे का? तो खवाबे का? यही कविता लेके आ हस रे। Sorry sir. Sorry sir. अरे कविता ओला कथे बेटा, बच्चों ध्यान लगा सुनो बेटा, कविता वो हरे। मेरा देश के धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश के धरती, मेरे देश के धरती, मेरे देश के धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश के धरती, मेरे देश के धरती। बोलिए महिषासुर की जय। तेरे कहाँ के महिकासुर वाले? वाह रे, महिकासुर सही ते खुदे दिखत हे पागल ह। अरे स्कूल में कोन से जय बोलाए जाथे रे? महिषासुर के। महिकासुर के। अरे स्कूल में वो जय बोलाए जाथे बेटा। बोलिए भारत माता की जय। बोलिए तिरंगे झंडे की जय। बोलिए महात्मा गांधी की जय। बोलिए भाचा नेहरू की। भाचा नेहरू की वाले। अरे चाचा नेहरू की कथे बेटा। हमें भाचा चे कथे। भाचा कथे। बैठ जा बेटा, नंबर तो रोकने ही। Yes sir. कविता ये हरे बेटा। Sorry sir. कल ना तो अच्छा याद करके आना बेटा। हाँ सर। ठीक है बेटा, बैठ जा बेटा। अरे देख, खड़े हो तो रे, मैं एक प्रश्न पूछत हों बेटा। जी सर। अउ प्रश्न के उत्तर देबे तो पास कर दों बेटा। Yes sir. हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम का है बेटा? श्रीमान विष्णुदेव साय गुरुजी। श्रीमान ये विष्णुदेव साय जी। नो हे। अच्छा। वो नो हे। ते जानथस बेटा? ओला मैं जानथों गुरुजी। बता बेटा, बता रे। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के नाम नाम। श्रीमान चंद्राकर टेकाम। टेकाम। वो पंचायत के मंत्री है बेटा। जी। पंचायत के भारी भार भरोसा ओकर ऊपर है बेटा। ठीक है बेटा, नंबर मिल जाही बेटा, तोला बेटा। ठीक है बेटा, धन्यवाद बेटा। अरे, ये एक बेटा, ओए। इकर मन के कविता सुन ले, ते कविता लेके आ हस रे। एक नंबर। एक नंबर। जी। ये गांव में मोर इज्जत ला तिही रखबे तैसे लगत हे बेटा। गुरुजी। एक नंबर कविता सुनाबे, हाँ, हाँ। तो मैं तोला 100 के नोट दूहूं बेटा। जी गुरुजी। चल बेटा, कोन सी कविता लेके आ हस रे? मोर कविता सुन गुरुजी। हाँ, चल बेटा सुन। ये गधी मन ला तो नहीं आए, न ये गधा मन ला नहीं आए, ये मन तो ई, ऊ, आ। ये कोई कविता रे गधी? मेरा कविता सुनना। ये है मेरा चाइना मॉडल का तमूरा। आए, आए, ये है 12 बछर के देवारी। 12 बछर के देवारी टूरी, 16 चरा बर जा, 16 भगा के देवारी ठगा गे। 16 के कविता। 16 भगा के देवारी ठगा गे। 16 भगा के देवारी ठगा गे। 16 भगा के देवारी ठगा गे। तोरो रो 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 रो, चिरी री, चिरी री, तोरो रो, तोरो रो। ए! एला कोन कहाय रे देवार? एला तोर दाई के दुल्हा कहाय दादा। चुप बे! ये देवार गीत कविता में आथे रे बदतमीज। Yes sir. Yes sir. ठीक है बेटा, तोर रंग रूप के हिसाब से ठीक लगा हस। जी। नंबर मिलही बेटा, बैठ जा बेटा। जी। अरे, ते खड़े हो तो रे, मैं एक प्रश्न पूछत हों बेटा। बिंदास पूछ। बिंदास। मत डरा गुरुजी। ऐसे का? हाँ। अरे सीता ला कोन चोराइस हे बेटा? मैं तोर दाई कसम नहीं जानों। तेरे कहाँ कमीना, मोर दाई कसम खाबे रे। मोर दाई कसम खात खात गर्मी में मोर दाई ला मार डरिन वो दीदी हो। अब दाई कसम खात। अरे सीता ला कोन चोराइस हे बेटा? ए चोरा, ए चोरा हे। त ओला पूछत हों, तोला पूछत हों रे। त सीता ल मैं चोरा हूँ ना गुरुजी। अच्छा, सीता ल ते चोरा हस? जी। कैसे चोराए, चल बता बेटा। ये है, ये, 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 ये। अच्छा, ये बैठे हे ते मन हा। ई लइका मन हा। हाँ। एक झोरा कराल कराल ला टोरिन। अच्छा। अउ पेरा म लेके पको दिन। हाँ जी। सीता ला। हाँ। मैं 5 दिन के बाद जाके देखेंव गुरुजी। अच्छा, सीता ला। सीता ला। हाँ। गुलगुल ले पाक गे रहा। पाक गे रहा। वो सीता ल मैं धर के भगा गेंव। अच्छा। ए लइका मन पूरा ठगा गे। का सीता ला? मैं चोरा हूँ। समर बेटा, खड़े हो तो रे। सीता ल कोन चोरा हे बेटा? रावण चोरा हे जी। एक एक झापड़ मारो, बताए। कैसे रे? काय रे? गधा। काय? सीता ल कोन चोरा हे रे? मैं हा। अबे गधा, रावण चोरा हे, रावण। आय? रावण चोरा हे। हाँ, ओला त हम पहिली जानत रहे। हाँ। हाँ। हमन खाए के सीता होही कहा। ए मन ला खाए खाए के याद रथे। शाबाश बेटा, धन्यवाद बेटा, नंबर मिल गे बेटा, चिंता मत कर बेटा। बच्चों, आ जाओ बेटा, फाइल और पास सुन लो, मेरे पास समय नहीं है बच्चों हो, आ जाओ बच्चों, आ जाओ बेटा। कहाँ हे रे? गुरुजी। अरे वो, अरे चल बे ओती भाग। पूरा बदबू फैला के रख। अरे क्लिप ला खोल दे। क्लिप ला खोल दे। क्लिप ला खोल दे बे। पानी ठंडा हे बे। ये रे, ओए। ते के महीना के माल ला रोके बे, बिनसुल के बस्सात हे। पानी ठंडा हे बे। धो ना बे। नहीं जमे। धो ना रे। नहीं जमे। अरे, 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 अरे। घोसर, घोसर, घोसर। ए कमीना, ये का करत हस बेटा तेहा रे? घोसरत। घोसरत हो। पानी नहीं मिले रे कमीना। ठंडा हे। ठंडा हे। कहाँ बाहर बैठे रहिस रे? ओ तरिया के ओ पार परिया में। तरिया के ओ पार परिया में। अरे स्कूल के बगल में लेटरिन रूम बने हे बेटा, शौचालय बने हे, वो तुम्हरे मन बर बने हे बेटा। बाहर जगह बाहर बैठे से का होथे? बड़े बड़े मच्छर पैदा होथे, अउ जो मच्छर जब आदमी ला चाबथे रे, तो अनेक अनेक बड़े बड़े मलेरिया बीमारी होथे। आज के बाद खुला में शौच नहीं करना बेटा। गांव निर्मल बनाना, स्वच्छ भारत बनाना बच्चों। आजा बेटा, फेल और पास सुन लो। जी। भारी नंबर से ज्योति बेटा पास, भारी नंबर से अमर बेटा पास। अब मेरे लिए मुर्गा जुगाड़ करना बेटा। और तुम लोग पूरा कहा गया बेटा, आने वाला 2 तारीख को फीस भरना, परीक्षा में बैठना, उसके बाद मेरे पास आना बच्चों। जाओ बेटा, छुट्टी है बेटा। और तुम 3-0 फेल, 2-0 फेल, तुमन गधा हो गे रे, गधा बन गे। गुरुजी। का हो गे रे? पास करा देना, कुकरी। अरे तोला नंबर नहीं मिले ते कहाँ कुकरी खवाबे, कैसे पास करहूँ रे? अरे तुमन गधा हो गे रे, गधा। जाओ ये गांव में काकरो भैंसी भैंसा चराहू, तभी तुम्हार पेट के जीवन होही बेटा। जाओ बे बच्चों, छुट्टी बेटा, जाओ रे। ये रे। ओए। हमन ला दुए झन ला पास होय कथे का? हव रे। त हमन ला तो हुसियार कोई च नहीं हे। नहीं हे, नहीं हे। ये रे, ओए, आज के बाद पढ़ना लिखना बस। चल कोई शहर में जाबो। हाँ। ये दिल्ली में। हाँ। अउ वहाँ बस स्टेशन में कुली कबाड़ी करबो। अपन पेट ला भरबो। चल रे। चल भाई। चल। हाँ। त कहाँ जात हस गिरफ्तार में रे? का करबे बबा? हाँ, हाँ। हमन इतना पढ़ेन। हाँ जी। स्कूल गे रहेन गा। हाँ, हाँ। इतना पढ़ेन। हाँ, हाँ, हाँ। ये में ले, वो में पढ़ेन। हाँ, हाँ। अब्बड़ पढ़े हो बेटा। अउ दो अंडा में फेल हो गे। ये में ले, वो में पढ़े। पढ़े। अउ दो अंडा में फेल। फेल गा। मने गधा। ओसने। त कहाँ जात हो रे? ओ कमाए बर दल्ली जाथन बबा। कमाए खाए बर दल्ली जात हो? दल्ली। बेटा, तुमन कहाँ दल्ली के चक्कर में पड़े हो रे? कैसे? तुमन मोर साथ में लग जाओ बेटा। का काम बबा? अरे किसानी काम जी। किसानी काम? अरे किसानी काम राजा काम हे बेटा। त हम तो जिंदगी में नहीं करे हन बबा। अरे मोर रहत ले तुम चिंता मत करो बेटा। ऐसे? मैं सब काम सिखा देहूँ तुमला। चल बबा। हाँ, अभी ला का कथे रे? का कथे बबा? धर ले रापा अउ कुदारी गा किसान, धर ले रापा अउ कुदारी गा किसान। आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना, आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना। धर ले रे कुदारी गा किसान, धर ले रे कुदारी गा किसान। आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना, आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना, आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना, आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना। कैसे देखथस का नहीं देखथस? रापा ल मोर बर उठाथस। कस वो, तोला मरे ल भाहे कि जिए खाए ल भाहे? त मैं हा तोला कथों, हाँ। अधिक पन मेड़ में रेंगत हों, त वह रापा ल धर के मोरे डाहन उठाथस, कैसे नहीं देखथस वो? त तेहर तीरे तीर में मरबे त बांचबे तेहर। अरे दूरिहा घुच के रेंगना चाहिए। अब मैं खपट खपट के गड्ढा ल फेंकत हों। काबर रहत हस तेला त मैं जानतेच हों। हाँ, ते तो जानतेच हस। जानतेच हस का? हाँ। बासी ल खा के जाबे सियान के, मार रापा ल धर के आ ले हे। अउ जानो मानो वह पहाड़ ल उदार डरे हे तइसे। ते ज्यादा होशियारी मत मार, वो गड्ढा तो डोकरा पर पटे हे। कते ल कमा हस? एला। एला काली कमा हस ते हरे का? ये हम उल्टा सीधा मत गोठिया करो। भाई गे, भाई गे रहन ले। बासी ला। बासी लान करा अभी आथे टिर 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 करत। आई त खाबे चुआ। तो एक भुक्की देहूं त तोर नींद पर जाही। आई त ते काबर टिर्राथस ओ? ते भूख के जान मजाक मत करे कर, बतात हंव मैं। अउ बासी लौका तो खावे दो। आई? नहीं बोल देखो। ते गिजिर गिजिर, गिजिर गिजिर दांत ल मत निकाल। आई, त खुशी के बात हे, कहीं नहीं हाथ बसियात। हाँ, त मोला भूख लागत हे, त तोला खुशी होहे वो। आई? हांस बने तान पेट ह भरही। आई, तहूं सुनबे, तहूं हांस डारबे वो। काला वो? हमर घर बाबू अवइया हे वो, बाबू। अरे रे रे भाई रे। का रे? अरे पातर पान बम भुरके गा भैया। अच्छा। अउ केरा पान दलगीर रे। ए। के पातर मुंह के डोकरी दाई के बात करे बड़ा धीर रे। आई, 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 आई। देखे रे, लड़का बने कहाँ गए? बाप रे, चल डाल नहीं तो। अरे रे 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 भाई रे। अरे राम रोवे लक्ष्मण मन बोधे। अउ मत रो रे मोर भाई। अरे सीता के कल्पना म भैया लंका नाश हो जाए। ये डोकरा ला लाख सलामी लगे, वहाँ राग राग के दोहरार। आई, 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 आई। आई, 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 आई। डोकरा बाबा, बाबा, बाबा। मैं ते डोकरा साइकिल देखे रे। एकर मारे मोला लाज लगथे। बाबा। बाबा। कस रे राहुल? का वो? का खुशी मार झुमर झुमर के नाचत हो रे? डोकरी दाई। का होगे? पैसा दे। आई, कैसे करबे पैसा रे? पैसा दे। आई? मैं जाहूं दुकान। आई? अउ वहां ले सौंठ गुड़ लानहूं। हाँ, बेन 4-5 किलो लाबे। हाँ। अबे डोकरा ल खवाबे। त मैं हर काबर खाहूं? खाबे नहीं त कैसे करबे? ते नहीं खाबे मरबे। ते नहीं खाबे मरबे। बाबू अवइया हे सियान, बाबू अवइया हे। हाँ, बनेच गोठियाथस ओ, ते ह बनेच गोठियाथस। हाँ, हाँ। मैं तोर अक्कल ला देखथों त मोला शरम लगथे। कहाँ शरम लगथे? ते ह ओसने गोठियाथस त तोल बने लगथे वो। ए सियान मन देखत होही, तोल बने कहत होही। त तिही कथस का वो, बाबू अवइया हे सियान कहिके। ए बेचारा दोहा पारत हे ना रे। हाँ, ए टूरा ल नहीं हे दिमाग ते दिमाग। आ दाढ़ी में ऐसा चिक्कन पाक के रंग रंग के गोठियाथस, तोल शरम अरम लगथे नहीं? त तिही तो कहाथस का वो। का कहाथों? बाबू हे कहिके। हाँ। त मार वहाँ बीच में आके वहाँ बगबिग बगबिग नाचत हे, बने कहत होही तोल देखइया मन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बने कहाथे, तोला बने कहाथे। ना रे। कैसन बात नहीं कहा वो। कैसन बात हे? ये दे हमर घर, हमर हा पढ़े ल गे हे, तेला अवइया हे कथों। तेरा हो गई। आहा, छोटे वाले कहीं तो हाथ मारा थे। हाँ। या का बाबा ला बुढ़त काल में चीन दिस। बने गोठियाथस रे, नान जाते हैं। वैसन बात हे डोकरी दाई। वैसन बात हे। त मैं घर जात हूँ। अरे बात। त तोला कोन बताइस वो? सुनत हस सियान। हाँ। मैं हा बोरिंग में पानी गे रेहेंव वो। हाँ, हाँ। तभी दे हवी बोरिंग कर हमार मौसी घर हे नहीं। हाँ, हाँ। तिकरे मोबाइल में फोन लगा रिस वो हमर हा। हाँ। जल्दी से बाबूजी ल भेजबे माँ, दल्ली के बस स्टॉप पे अब्बड़ कन सामान धर के आत हों कहिके फोन लगा हे। मोला बला हे वो। आई त वो। हाँ, तेरे भोकवी। आई? तभी ला साफ नहीं बताते। तो वो बाबू अब एक छोटे वाले की, एक काम कर तो। आई का हो गए हो? अरे बेटा यार, 10 साल में घर आवत हे वो। हाँ वो। अउ भूखे पियासे आत होही। हाँ सियान। अउ सारी सामान लेके आत होही। हाँ वो। एक काम कर। आई का हो गए हो? ते गरमे गरम ते खाना बना के रख। आई? अब मैं जाथूं बस स्टॉप। आई अगोर तो, अगोर तो आओ। आ तो उत्तर धुरा रेंगथस दाई। त अउ का बाचे हे? महूं हा ओसने सोचे रेहेंव सियान। हाँ। लइका हा 10 साल में आत हे दाई। हाँ, हाँ। ते बने गरमे गरम रांध गढ़ के रखहूं कहिके वो। हाँ, हाँ। फेर मरसा ल जाके टमड़ेंव सियान, एको बीजा चाउर दार नहीं हे, वो सफा चाउर दार उरा गे हे। एको बीजा चाउर दार नहीं हे? नहीं हे वो। हे भगवान। त कैसे करों दाई, कहिके संदूक ल जाके टमड़ेंव वो। हाँ, हाँ, हाँ। उहाँ एको ठन पैसा कौड़ी नहीं हे वो, चिक्कन पैसा कौड़ी घला उरा गे हे सियान। एको रुपया पैसा नहीं हे? नहीं हे वो। त मरबे काला खाबे अब? आई नहीं मरन वो, नहीं मरन। त काला खाबे? ये दे हमर हाथी गोरा गांव में कहाँ ले दाऊ आहे कथे दाई। अच्छा। बिहनिया ल वहाँ कोतवाल ह हांका पारिस हे। जोन जोन गरीब किसान मन ला पैसा कौड़ी के जरूरत होही, ते मन आके लेग जाहू कहिके हांका पारिस हे। ते हा बने सुने हस ना? बने सुने हों। एक काम कर तो। आई का हो गए हो? वो बड़े वाले बोरा में भूसा डलाय का? आई धराय थे। ओला खाली कर तो। कैसे करबे बड़े जकन बोरा ल? एक बोरा लानहूं बतात हों मैं। ये दाई। हाँ, हाँ, पर दिले पूरी हमला वो। तहां नोटिक ला दे डारबे वो। तब ओला अउ दे लागही वो। ब्याज में सियान, ब्याज में तोला कते फोकट में दिही। तेहा ब्याज पैसा ओकर ढसरा ल देना था तेहा। भाई कैसे हो? अरे वो महीना के महीना पीला फोरइया हे वो। महीना के महीना पीला फोरइया हे? दे सकबो त बन जाही। भाई। अउ नी दे सकबो त का होही? त मैं हा तोला कथों वो। हाँ, हाँ। दे सकबो त अतिया कन ला लाबे दाई, कहीं तोला बोरा कन ला लाबे कथों वो। त कतिक लानहूँ? कतिक लाबे? 500 लाते तहन हो जातिस का वो? 500 दे डारबो। ये दे सियान, मैं हा ये रोजगार गारंटी में जात रहे हूँ नहीं हो। हाँ, हाँ। त कहीं कुछ लेन देन बर लग जाथे दाई कहीं के। हाँ। वह 2-3 हफ्ता के पैसा नी निकाले हूँ वो। नी निकाले हस। एक आध दिन बैंक जाबो दाई। हाँ। उहाँ लाबो तहाँ लेग देबे। अच्छा, असल में हिम्मत आइस मोला वो, मैं जाथूँ। ले जल्दी मैं जाथूँ। आहू। हाँ, हाँ, अच्छा बात हे। चल दादा। हाँ, हाँ।